श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। पान्तस्मान् पुरुहूतवैरिबलवन्मातङ्गमाद्यद्घटा कुम्भोच्चाद्रिविपाटनाधिकपटुप्रत्येकवज्रायिताः श्रीमत्कण्ठीरवास्य प्रततसुनखरादारितारातिदूर प्रध्वस्तध्वान्तशान्तप्रविततमनसा भावितानाकिवृन्दैः लक्ष्मीकान्तसमन्ततोऽपि कलयन्नैवेशितुस्ते समम् पश्याम्युत्तमवस्तु दूरतरतोपास्तं रसो योष्टमः यद्रोषोत्करदक्षनेत्रकुटिलप्रान्तोत्थिताग्निस्फुरत् खद्योतोपमविस्फुलिङ्गभसिता ब्रह्मेश चक्रोत्कराः। हरिः ॐ। श्रीमद्विष्वङ्घ्रिनिष्ठा अतिगुणगुरुतमः श्रीमदानन्दतीर्थ त्रैलोक्याचार्यपादोज्ज्वलजलजलसत्पांसवोऽस्मान् पुनन्तु वाचां यत्र प्रणेत्री त्रिभुवनमहिता शारदा शारदेन्दु ज्योत्स्ना भद्रस्मितश्रीधवलितककुभा प्रेमभारं बभार उत्कण्ठा कुण्ठकोलाहलजवविदिता जस्रसेवानुवृद्ध प्राज्ञात्मज्ञानधूतान्धतमसतु मनोमौलिरत्नावलीनाम् भक्त्युद्रेकावगाढप्रघटनसघटात्कारसङ्गृह्यमाण प्रान्तप्राघ्र्याङ्घ्रिपीठोत्थितकनकरजः पिञ्जरारञ्जिताशाः जन्माधिव्याध्युपाधिप्रतिहति विरहप्रापकाणां गुणानाम् अग्र्याणामर्पकाणां चिरमुदितचिदानन्दसन्दोहगानाम् ये तेषामेषदोषप्रमुषितमनसां द्वेषिणां दूषकाणाम् दैत्यानामार्तिमन्धे तमसि विदधतां संस्तवेनास्मि शक्तः अस्याविष्कर्तुकामं कलिमलकलुषेऽस्मिन् जने ज्ञानमार्गम् वन्द्यं चन्द्रेन्द्ररुद्रद्युमणिपणिवयो नायकाद्यैर्हाद्य मध्वाख्यं मन्त्रसिद्धं किमुत कृतवतो मारुतस्यावतारम् पातारं पारमेष्ठ्यं पदमपविपदः प्राप्तुरापन्नपुंसाम् उद्यद्विद्युत्प्रचण्डां निजरुचिनिकरौ व्याप्तलोकावकाशो बिभ्रद्भीमो भुजेयोऽभ्युदितदिनकराभङ्गदाढ्यप्रकाण्डे वीर्योधार्याङ्ग्रदाग्र्यामयमिह सुमतिं वायुदेवो विदध्यात् अध्यात्मज्ञाननेता यतिवरमहितो भूमिभूषामणिर्मे संसारोत्तापनित्योपशमदसदयस्नेहः साम्बपूर प्रोद्यद्विद्यानवद्यद्युतिमणिकिरणश्रेणिसम्पूरिताशः श्रीवत्साङ्काधिवासोचिततरसरलः श्रीमदानन्दतीर्थ क्षीराम्भोधिर्विभिन्द्याद्भवदनभिमतं भूरि मे भूतिहेतुः मूर्धन्ये शोञ्जलिर्मे दृढतरमिह ते बध्यते बन्धपाश क्षेत्रे धात्रे सुखानां भजति भुवि भविष्यद्विधात्रे द्युभर्त्रे अत्यन्तं सन्ततं त्वं प्रदिश पदयुगे हन्त सन्तापभाजाम् अस्माकं भक्तिमेकां भगवत उत ते माधवस्याथवायोः
साभ्रोष्णाभीषु शुभ्रप्रभमभयनभो भूरिभो वृद्विभूति भ्राजित्नुर्भूर्भूणाम् भवनमपि विभो भेदि बभ्रे बभूवे येन भ्रो विभ्रमस्ते भ्रमयतु सुभृशम् बभ्रुवद्दुर्भृताशान् भ्रान्तिर्भेदावभासस्त्विति भयमविभोर्भोक्षतो मायि भिक्षून् एवम् भावम् भजन्ते सुरमुखसुजनाराधितन्ते तृतीयम् भासन्ते भासुरैस्ते सहचरचलितैश्चामरैश्चारुवेशाः वैकुण्ठे कण्ठलग्नस्थिरशुचिविलसत्कान्तितारुण्यलीला लावण्या पूर्णकान्ता कुचभरसुलभाश्लेषसम्मोदसान्द्राः आनन्दान् मन्दमन्दा ददति हि मरुतः कुन्दमन्दारनन्द्या वर्तामोदान् दधाना मृदुपदमुदितोद्गीतकैः सुन्दरीणाम् वृन्दैः वन्द्यमुक्तेन्द्वयमघुमदनाहीन्द्रदेवेन्द्रसेव्ये मौकुन्दे मन्दिरेऽस्मिन्न विरतमुदयन्मोदिनाम् देवदेव उत्तप्तात्युत्कटत्विक्प्रकटकटकटध्वानसङ्घट्टनोद्यत् विद्युद्यूढस्फुलिङ्गप्रकरविकिरणोत्क्वाथिते बाधिताङ्गान् उद्गाढम् पात्यमाना तमसि तत इतः किङ्करैः पङ्किलेते पङ्क्तिर्ग्राव्णाम् गरिम्णा ग्लपयति हि भवद्वेषिणो विद्वदाद्य अस्मिन्नस्मद्गुरूणाम् हरिचरणचिरध्यानसन्मङ्गलानाम् युष्माकम् पार्श्वभूमिम् धृतरणरणिकः स्वर्गिसेव्याम् प्रपन्नः यस्तूदास्ते सास्तेऽधिभवमसुलभक्लेशनिर्मोकमस्त प्रायानन्दम् कथञ्चिन्न वसति सततम् पञ्चकष्टेति कष्टे क्षुत्क्षामान् रुक्षरक्षोरधखरनखरक्षुण्ण विक्षोभिताक्षान् आमघ्नानन्दकूपे क्षुरमुखमुखरैः पक्षिभिर्विक्षताङ्गान् पूयासृङ्मूत्रविष्टा कृमिकुलकलिले तत्क्षणाक्षिप्तशक्त्या दस्रौरातार्जिताः सद्विष उपजिहते वज्रकल्पाजलूकाः मातर्मे मातरिष्वन् पितरतुलगुरो भ्रातरिष्टाप्तबन्धो स्वामिन् सर्वान्तरात्मन्न जनजरयिता जन्म मृत्यामयानाम् गोविन्दे देहि भक्तिम् भवति च भगवन्नूर्जिताम् निर्निमित्ताम् निर्व्याजाम् निश्चलाम् सद्गुणगणबृहतीम् शाश्वतीमाशुदेव विष्णोरत्युत्तमत्वादखिलगुणगणैस्तत्र भक्तिम् गरिष्ठाम् संश्लिष्टे श्रीधराभ्याममुमथ परिवारात्मना सेवकेषु यः सन्धत्ते विरिञ्चिश्वसन विहगपानन्तरुद्रेन्द्रपूर्वे स्वाध्यायम् तारतम्यम् स्फुटमवति सदा वायुरस्मद्गुरुस्तम् तत्त्वज्ञान्मुक्तिभाजः सुकयसि हि गुरो योग्यता तारतम्यात् आधत्से मिश्रबुद्धीन् त्रिदिवनिलय भूगोचरा नित्यबद्धान् तामिश्रान्धाधिकाक्ये तमसि सुबहुलम् दुःखयस्यन्यथाज्ञान् विष्णोराज्ञाभिरित्थम् श्रुतिशतमितिहासादि चाकर्णयामः वन्दे हन्तम् हनूमानिति महितमहापौरुषो बाहुशाली ख्यातस्तेऽग्र्योऽवतारः सहित इह बहु ब्रह्मचर्यादिधर्मैः सस्नेहानाम् सहस्वानहरहरहितम् निर्दहन् देहभाजाम् अम्भो मोहापहो यः स्पृहयति महतीम् भक्तिमद्यापि रामे प्राक्पञ्चाशत्सहस्रैर्व्यवहितमहितम् योजनैः पर्वतम् त्वम् यावत् सञ्जीवनाद्यौषधनिधिमधिकप्राणलङ्कामनैषीः अद्राक्षीरुत्पतन्तम् तत उत गिरिमुत्पाटयन्तम् गृहीत्वा यान्तम् खे राघवाङ्ग्रौ प्रणतमपि तदैकक्षणे त्वाम् हि लोकः क्षिप्तः पश्चात् सलीलम् शतमतलमते योजनानाम् स उच्च
तावद्विस्तारवांश्चाप्युपललवैवौ व्यग्रबुद्ध्या त्वयातः स्वस्वस्थानस्थितातिस्थिरशकलशिलाजालसंश्लेषनट्ठ छेदाङ्कप्रागिवाभूत्कपिवरवपुषस्ते नमः कौशलाय दृष्ट्वा दुष्टाधिपोरस्फुटितकनकसद्वर्मगष्टास्तिकूटम् निष्पिष्टम् हाटकाद्रि प्रकटतटतटाकातिशङ्को जनोऽभूत् येनाजो रावणारे प्रियनटनपटुर्मुष्टिरिष्टम् प्रदेष्टुम् किन्नेष्टे मे सतेष्टापदकटकतटित्कोटिभामृष्टकाष्ठः देव्यादेशप्रणेति द्रुहिणहरवरावध्यरक्षो विघाता ध्यासेवो जद्दयार्द्रः सह भुजमकरोद्रामनामा मुकुन्दः दुष्प्रापे पारमेष्टे करतलमतुलम् मूर्ध्निविन्यस्य धन्यम् तन्वन् भूय प्रभूत प्रणय विकसिताब्जेक्षणस्त्वेक्षमाणः जघ्ने निघ्नेन विघ्नो बहुलबलबकध्वंसनाद्येन चोचत् विप्रानुक्रोशपाशैरसुविदितशुतशैकचक्राजनानाम् तस्मै ते देव कुर्मः कुरुकुलपतये कर्मणा च प्रणामान् किर्मीरम् दुर्मतीनाम् प्रथममथ शयो नर्मणा निर्ममाथ निर्मृद्दन्नत्ययत्नन् विजरवरजरासन्धकायास्ति सन्धीन् युद्धे त्वम् सध्वरे वा पशुमिव दमयन् विष्णुपक्षद्विडीशम् यावत् प्रत्यक्षभूतम् निखिलमखभुजम् तर्पयामासितासो तावत्यायोजितृप्त्या किमु वद भगवन् राजसूयाश्वमेधे क्ष्वेलाक्षीणट्टहासम् तवरणमरिहन्नुद्गदोद्दामबाहो बह्वक्षो हिण्यनीकक्षपणसुनिपुणम् यस्य सर्वोत्तमस्य शुश्रूषार्थम् च कर्त स्वयमयमिह संवक्तुमानन्दतीर्थ श्रीमन्नामन् समर्थस्त्वमपि हि युवयोः पादपद्मम् प्रपद्ये दृह्यन्तीम् रुद्रहम् माम् धृतमनिलबलाद्रावयन्तीमविद्या निद्राम् विद्राव्य सद्यो रचनपटुमथा पाद्य विद्या समुद्र वाग्देवी सासु विद्या द्रविणद विदिता द्रौपदी रुद्रपत्न्या उद्युक्ता द्रागभद्रा ग्रहयतु दयिता पूर्वभीमाज्ञया ते याभ्याम् शुश्रूषराशि कुरुकुलजनने क्षत्रविप्रोदिताभ्याम् ब्रह्मभ्याम् बृंहिताभ्याम् चितिसुखवपुषा कृष्णनामास्वदाभ्याम् निर्भेदाभ्याम् विशेषाद्विवचनविषयाभ्यामुभाभ्याममूभ्याम् तुभ्यम् च क्षेमतेभ्यः सरसिजविलसल्लोचनेभ्यो नमोऽस्तु गच्छन् सौगन्धिकार्थम् पतिसह हनुमतः पुच्छमच्छस्य भीमः प्रोद्धर्तुम् नाशकत्तत्त्वमुरुवपुषा भीषयामास चेति पूर्णज्ञानौजसोऽस्ते गुरुतमवपुषोः श्रीमदानन्दतीर्थ क्रीडामात्रम् तदेतत्प्रमदसुदयाम् मोहकद्वेषभाजाम् बह्वीकोटीरटीकः कुटिलकटुमतीरुत्कटाट्टोपकोपान् द्राक्षत्वम् सत्वरत्वाश्चरणदगदया पोथयामासिधारीन् उन्मथ्या तथ्यमिथ्या त्ववचनवचनानुत्पथस्तांस्तथान्यान् प्रायच्छस्व प्रियायै प्रियतमकुसुमम् प्राण तस्मै नमस्ते देहादुत्क्रामितानाम् अधिपतिरसतामक्रमाद्वक्रबुद्धिः क्रुद्धः क्रोधैकवस्य क्लिमिरिव मणिमान् दुष्कृती निष्क्रियार्थम् चक्रे भूचक्रमेत्यक्रकचमिव सताम् चेतसः कष्टशास्त्रम् दुस्तर्कम् चक्रपाणेर्गुणगणविरहम् जीवताम् चाधिकृत्य तद्युष्प्रेक्षानुसारात् कतिपयकुनरैरादृतो नैर्विसृष्टो
ब्रह्माहं निर्गुणोऽहं विततमिदमिति केशपाषण्डवादः तद्युक्त्या भासजालप्रसरविशतरूदाः दक्षप्रमाण ज्वालामालाधराग्निः पवनविजयते देवतारस्तृतीयः आक्रोशन्तो निराशा भयभरविवशश्वाशयाश्चिन्नदर्पाः वासन्तो देशनाशस्त्विति बत कुधियां नाशमाचादचाशु धावन्तो श्लीलशीला वितथ शपथ शापाशिवा शान्तशौर्याः तद्व्याख्या सिंहनादे सपदि ददृशिरे मायि गोमायवस्ते त्रिष्वप्येवावतारेष्वरिभिरपघृणं हिंसितो निर्विकारः सर्वज्ञः सर्वशक्तिः सकलगुणगणा पूर्णरूपप्रगल्भः स्वच्छः स्वच्छन्दमृत्युः सुखयति सुजनं देव किञ्चित्रमत्र त्राता यस्य त्रिधामा जगदुदवशगं किङ्कराः शङ्कराद्याः उद्यन्मन्दस्मितः श्रीमृदुमधुमधरालापपीयूषधारा पोरासे कोपशान्ता सुखसुजनमनोलोचना पीयमानम् संरक्षे सुन्दरं संदुहदिह महदानन्दमानन्दतीर्थ श्रीमद्वक्त्रेन्दुबिम्बं दुरितनुदुदितं नित्यदाहं कदानु प्राचीनाचीर्णपुण्योच्चय चतुरतराचारुतश्चारुचित्तान् अत्युच्चां रोचयन्तीं धृतिजितवचनां श्रावकाश्चोद्यचुञ्चून् व्याख्यामुत्खातदुःखां चिरमुचितमहाचार्यचिन्तारतांस्ते चित्रां तच्चास्त्रकर्तश्चरणपरिचरां श्रावयास्माश्च किञ्चित् पीठे रत्नोपकृप्ते रुचिररुचिमणिर्ज्योतिषा सन्निषण्णम् ब्रह्माणं भाविनं त्वां जलति निजपदे वैदिकाद्या हि विद्याः सेवन्ते मूर्तिमत्यः सुचरितचरितं भाति गन्धर्वगीतम् प्रत्येकं देवसंसत्स्वपि तव भगवन्नर्ति तद्यो वधूषु सानुक्रोशैरजस्रं जनिवृत्तिनिरयाद्युर्मिमाला विलेऽस्मिन् संसाराब्धौ निमग्नान् शरणमचरणानित्यतो वीक्षजन्तून् युष्माभिप्रार्थितः सञ्जलनिधि शयनः सत्यवत् श्रीमद्रामपदारविन्दमधुपः श्रीमध्ववंशाधिपः सच्चिष्योडुगणोडुपः श्रुतजगद्गीर्वाणसत्पादपः अत्यर्थं मनसा कृताच्युतजपः पापान्धकारादपः श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कर्मन्दीन्द्रसुधीन्द्र सद्गुरु कराम्भोजोद्भवः सन्ततम् प्राज्यध्यानवशीकृताखिल जगद्वास्तव्यलक्ष्मीधवः सच्छास्त्रातिविदूषकाखिल मृषावादीभकण्ठीरवः श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् सालङ्कारक काव्यनाटक कला काणादपातञ्जल त्रय्यर्थस्मृतिजैमिनीय कविता सङ्गीतपारङ्गतः विप्रक्षत्रविडङ्घ्रिजातमुखरानेक प्रजासेवितः
ಮಂಗಲಂ ಮಂಗಲಂ. ರಂಗೋತ್ತುಂಗತರಂಗ ಮಂಗಳಕರ ಶ್ರೀ ತುಂಗಭದ್ರಾತಟ ಪ್ರತ್ಯಸ್ಥದ್ವಿಜ ಪುಂಗವಾಲಯ ಲಸನ್ ಮಂತ್ರಾಲಯಾಖ್ಯೇ ಪುರೇ ನವ್ಯೇಂದ್ರೋಪಲ ನೀಲ ಭವ್ಯಕರ ಸದ್ವೃಂದಾವನಾಂತರ್ಗತಃ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾದ್ಧ್ರುವಂ ಮಂಗಲಂ. ವಿದ್ವದ್ರಾಜ ಶಿರಃ ಕಿರೀಟ ಖಚಿತ ಅನರ್ಘ್ಯೋರುರತ್ನ ಪ್ರಭಾರಾಗಾಘೌಘಃ ಪಾದುಕಾದ್ವಯಚರಃ ಪದ್ಮಾಕ್ಷ ಮಾಲಾಧರಃ ಭಾಸ್ವದ್ದಂಡಕಮಂಡಲೋಜ್ವಲಕರಃ ರಕ್ತಾಂಬರಾಡಂಬರಃ ಶ್ರೀಮತ್ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾದ್ಧ್ರುವಂ ಮಂಗಲಂ. ಯದ್ವೃಂದಾವನ ಸಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾಭಿಷೇಕ ಸ್ತುತಿ ಧ್ಯಾನಾರಾಧನ ಮೃದ್ವಿಲೇಪನ ಮುಖಾನೇಕೋಪಚಾರಾನ್ ಸದಾ ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾದ್ಧ್ರುವಂ ಮಂಗಲಂ ಮಂಗಲಂ ಮಂಗಲಂ. ವೇದವ್ಯಾಸಮುನೀಶ ಮಧ್ವಯತಿರಾಟ್ ಟೀಕಾರ್ಯವಾಕ್ಯಾಮೃತಂ ಜ್ಞಾತ್ವಾದ್ವೈತಮತಂ ಹಲಾಹಲಸಮಂ ತ್ಯಕ್ತ್ವಾ ಸಮಾಖ್ಯಾಪ್ತಯೇ ಸಂಖ್ಯಾವತ್ ಸುಖದಾಂ ದಶೋಪನಿಷದಾಂ ವ್ಯಾಖ್ಯಾಂ ಸಮಾಖ್ಯಾನ್ಮುದಾ ಶ್ರೀಮತ್ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾದ್ಧ್ರುವಂ ಮಂಗಲಂ. ಶ್ರೀಮದ್ವೈಷ್ಣವಲೋಕಪಾಲಕ ಗುರುಃ ಶ್ರೀಮತ್ಪರಿವ್ರಾಟ್ ಭರುಃ ಶಾಸ್ತ್ರೇ ದೇವಗುರುಃ ಶ್ರುತಾಮರತರುಃ ಪ್ರತ್ಯೂಹ ಗೋತ್ರಸ್ವರುಃ ಚೇತೋತೀತಶಿರುಃ ತಥಾಜಿತವರುಃ ಸತ್ಸೌಖ್ಯ ಸಂಪತ್ಕರುಃ ಶ್ರೀಮತ್ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾದ್ಧ್ರುವಂ ಮಂಗಲಂ. ಶ್ರೀ ಚಂದ ತೊಟ್ಟಿಲೋಳು ನಂದದಿ ಮಲಗ್ಯಾರ ತೂಗೀರೆ ನಂದ ನಂದನ ಗೋವಿಂದ ಮುಕುಂದನ ನಂದದಿ ಭಜಿ ಪರ ತೂಗೀರೆ ನಂದದಿ ಭಜಿ ಪರ ತೂಗೀರೆ
ಯೋಗ ನಿದ್ರೆಯನ್ನು ಬೇಗನೆ ಮಾಡುವ ಯೋಗೀಶ ವಂದ್ಯರ ತೂಗೀರೆ ಭೋಗೀಶಯನನ ಪಾದ ಯೋಗದಿ ಭಜಿಪರ ಭಾಗವತರನ್ನ ತೂಗೀರೆ ಭಾಗವತರನ್ನ ತೂಗೀರೆ ನೇಮದಿ ತಮ್ಮನ್ನು ಕಾಮಿಪ ಜನರಿಗೆ ಕಾಮಿತ ಕೊಡುವವರ ತೂಗೀರೆ ನೇಮದಿ ತಮ್ಮನ್ನು ಕಾಮಿಪ ಜನರಿಗೆ ಕಾಮಿತ ಕೊಡುವವರ ತೂಗೀರೆ ಪ್ರೇಮದಿ ನಿಜ ಜನರ ಆಮಯವನ ಕುಲ ಧೂಮಕೇತನಿ ಪರ ತೂಗೀರೆ ಧೂಮಕೇತನಿ ಪರ ತೂಗೀರೆ ಅದ್ವೈತ ಮತದ ವಿದ್ವಾಂಸನ ನಿಜ ಗುರು ಮಧ್ವ ಮತೋದ್ಧರರ ತೂಗೀರೆ ಅದ್ವೈತ ಮತದ ವಿದ್ವಾಂಸನ ನಿಜ ಗುರು ಮಧ್ವ ಮತೋದ್ಧರರ ತೂಗೀರೆ ಶುದ್ಧ ಸಂಕಲ್ಪದಿ ಬದ್ಧ ನಿಜ ಭಕ್ತರ ಉದ್ಧಾರ ಮಾಳ್ಪರ ತೂಗೀರೆ ಉದ್ಧಾರ ಮಾಳ್ಪರ ತೂಗೀರೆ ಭಜಕ ಜನರ ಭಾವ ತ್ಯಜನೆ ಮಾಡಿಸಿ ಅವರ ನಿಜಗತಿ ಇಪ್ಪರ ತೂಗೀರೆ ಭಜಕ ಜನರ ಭಾವ ತ್ಯಜನೆ ಮಾಡಿಸಿ ಅವರ ನಿಜಗತಿ ಇಪ್ಪರ ತೂಗೀರೆ ನಿಜ ಗುರು ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲನ ಪದ ಕಂಜ ಭಜನೆಯ ಮಾಳ್ಪರ ತೂಗೀರೆ ಭಜನೆಯ ಮಾಳ್ಪರ ತೂಗೀರೆ ತೂಗೀರೆ ರಾಯರ ತೂಗೀರೆ ಗುರುಗಳ ತೂಗೀರೆ ಯತಿ ಕುಲ ತಿಲಕರ ತೂಗೀರೆ ಯೋಗೀಂದ್ರ ಕರಕಮಲ ಪೂಜ್ಯರ ತೂಗೀರೆ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರರ ತೂಗೀರೆ ರಾಯರ ತೂಗೀರೆ ಗುರುಗಳ ತೂಗೀರೆ ಯತಿ ಕುಲ ತಿಲಕರ ತೂಗೀರೆ ಯೋಗೀಂದ್ರ ಕರಕಮಲ ಪೂಜ್ಯರ ತೂಗೀರೆ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರರ